जय जोहार, जय श्री राम संगवारी हो। झनहा के आप सब झन ल जय श्री राम अउ राम राम। हमन पहुंच गए बलौदा बाजार। बलौदा बाजार से हम जाथन अपन घर। ये देखा संगवारी हो, मैं हवा अभी बस स्टैंड में बलौदा बाजार के। अब मोला लगत हे बहुत जोर से भूख। अब मैं जात हूँ, होटल वोटल तो नहीं दिखत हे। मैं जात हूँ संगवारी हो, आप मन ल बने रहा हमार वीडियो में, आगे का होही हम बताबो आप मन ल। जय श्री तो अब हमन जात हन बस की ओर। हम एदे बस में चढ़ गेन, सामान भी रख लेन। मोला भूख लगिस, मैं भैया के करा आएंव, चाट और भजिया खाएंव। और टेस्टी तो नहीं लगिस हे, बट अब पैसा के तो भाई अब खाए ल परही। अब बस उचल डालिस, हम फट से बस में आ गए हन। बस में अब बड़ भीड़ हे और हमन भाटापारा में नहीं निकले, हमला अब्बड़ गर्मी हे। का बताओ। और जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो में अइसने बने रहा। आप मन नया नया व्लॉग दिखाबो हमन, जेन में आप मन ला भरपूर कॉमेडी रही। और मोर जतका भी कार्यक्रम हे, मैं सजा हे राम, सजा हे। बलौदा बाजार से अभी मैं निकलत हूँ, सीधा मुंगेली वाले बस में चढ़े हुए थे। कथे नहीं, सजे हे राम भाई। जय श्री राम, सजा राम। हाय दोस्तों, अब मोला गर्मी गर्मी में दिखिस हे गन्ना जूस, तो मैं जात हूँ गन्ना जूस पिए ला। आप मन आ सकत हव महावीर जूस सेंटर, ताजा गन्ना रस। कैसे गिलास लगा भैया? गिलास कैसे लगा? लगा देना एक जगह। आओ। अच्छा, बहुत अच्छा आइडिया। हवा संगवारी हो, आप मन ला एक ठो गाना सुनात हूँ। तोर मुरली मा कइसे जादू भरे जोड़ीदार, तोर मुरली में गा, तोर मुरली मा कइसे जादू भरे जोड़ीदार, तोर मुरली में गा। माया मुरली मा मोर जादू करे जोड़ीदार। हो, हमन पहुंच गए मुंगेली। अब मुंगेली पर हमन बस बैठ गए। भूख लग बहुत, गर्मी, देख तेरी गर्मी। गन्ना जूस पिए जाए, चलो। संगवारी हो, हम अपन कइसनो करके घर पहुंच गए। ए मोर छोटे बहन गीतिका, ए, का कहते हैं दादी? ये का नाम है तोर? हाँ, का है? का है बता दी? हाँ, तोर का नाम है? हाँ, ये छोटे भांचा भांची है। अउ हमारे घर संगवारी हो, छोटे कन ज्यादा बड़े घर नवा है। संगवारी हो, हमार वीडियो अच्छा लगे तो लाइक करहा, सब्सक्राइब करहा, शेयर करहा, और इसलिए नवा नवा वीडियो देखे बर हमार चैनल सब्सक्राइब करा। और आप मन ला कुछ कमी हो चाहे कुछ गलत हो है तो कमेंट कर बतावा। जय श्री राम, जय श्री राम।